दकलय् न्हापांला सकलं पासापिन्त जिगु ज्वजलपा दु। थौं जिं स्वयम्भू ज्ञानमाला सफूया पेज नम्बर 154 य् दुगु भिक्षु सुबोधानन्दज्यूं च्वया बिज्याःगु बुद्ध धर्म संघया शरण नि का ओ पासा। बुद्ध धर्म संघया शरण नि का ओ पासा। जन्म सार या ओ पासा, जन्म सार या ओ। जन्म सार या ओ पासा, जन्म सार या ओ। थ्व म्ये जिं पासापिन्त स्यने धकाः जि थन वइगु दु। अले थ्व म्ये चाहिँ झी करोह तालय् लाः। करोह ताल धइगु 1 2 3 4, 1 2 3 4। थुइत झीसं करोह ताल धकाः धाइ। अले थ्व म्ये स्यने न्ह्यः झीसं थ्व म्येया लागि कयातयागु पदया बारे थुकथं दु। स्वयादिसँ, दकलय् न्हापां थ्व मध्य सप्तकया शुद्ध सा, म, प थ्व स्वंगः वइसा, अले कोमल रे, ग, ध, नि थ्व प्यंगः जिं कयातयागु दु। अथे यानातुं हे तार सप्तकय् शुद्धय् सा छगः जक वइ, अथे यानातुं हे कोमलय् रे छगः जक वइ। आः स्वयादिसँ, जिं दकलय् न्हापां थ्व सा नं सुरु याना स्वयादिसँ। सा प प, प म प, प ध नि सा नि ध प। सा प प, प म प, प ध नि सा नि ध प। बुद्ध धर्म संघया शरण नि का ओ पासा। बुद्ध धर्म संघया शरण नि का ओ पासा। सा म म, ग प म प, ग सा रे सा सा। सा म म, ग प म प, ग सा रे सा सा। जन्म सार या ओ पासा, जन्म सार या ओ। जन्म सार या ओ पासा, जन्म सार या ओ। आः थ्व चाहिँ स्थायी जुल। आः जिं अन्तरा काये स्वयादिसँ। म ध नि सा सा, नि सा रे सा नि ध प। म ध नि सा सा, नि सा रे सा नि ध प। सुथ न्हापां दनादिना, थःगु मन शुद्ध याना। सुथ न्हापां दनादिना, थःगु मन शुद्ध याना। सा प प, प म प, प ध नि सा नि ध प। सा प प, प म प, प ध नि सा नि ध प। बुद्ध धर्म संघया शरण नि का ओ पासा। बुद्ध धर्म संघया शरण नि का ओ पासा। सा म म, ग प म प, ग सा रे सा सा। सा म म, ग प म प, ग सा रे सा सा। जन्म सार या ओ पासा, जन्म सार या ओ। जन्म सार या ओ पासा, जन्म सार या ओ। आः थ्व छगू अन्तरा वन। आः मेगु बाकी प्यंगू अन्तरा नं थुकथं सेम जुइक कायेगु खः। अय्‌जुयाः नं जिं मेगु अन्तरा जिं पासापिन्त त्वःताब्यूगु दु। अले थ्व म्ये थाय्‌या स्यनी तसकं अःपुक जूगुलिं पासापिन्सं छन्हु हे थ्व म्ये सय्काः थःगु भजनय् थाइ धइगु नं जिगु तःधंगु आशा दु। थौंत थुलि हे। धन्यवाद।